ही डॉक्टर पुष्पा वल्लभ हींअर मां सिकंदर वटि गुज़ारिश कंदुसि पंहिंजो कलाम पेश करे। सिकंदर खां पोइ दोस्त रहमत पीरज़ादे गुज़ारिश कंदुसि पंहिंजो कलाम पेश करे। नज़म हज़रा नज़म जो उनवान आहे सिंध तुंहिंजो कसम। मान वारी मिटी शान तुंहिंजो मथे जा घुरूं था जन्नत साथ आहे हिते। मान वारी मिटी शान तुंहिंजो मथे जा घुरूं था जन्नत साथ आहे हिते। ए अमा सिंध तुंहिंजे त मागन मथे कई बागन संदियूं ई बहारूं हुयूं। ए अमा सिंध तुंहिंजे त मागन मथे कई बागन संदियूं ई बहारूं हुयूं। तुंहिंजे दग दग ते हुआ के मेला मतल दौल वजंदा हुया ऐं शहनायूं हुयूं। घोट घोड़ा घुमाए वा सरगस कंदा, घोट घोड़ा घुमाए वा सरगस कंदा। गीत लाॾा ख़ुशियूं बि सवायूं हुयूं। हर तरफ़ पियो ईंदो हो खथूरी हुगा, हर तरफ़ पियो ईंदो हो खथूरी हुगा। महफ़िलूं हुयूं मचल ऐं कचारियूं हुयूं। माल मारू विराईंदा मोहबत हुया, माल मारू विराईंदा मोहबत हुया। सभु वलियूं ऐं वनियूं बि सुहागण हुयूं। तूं त सूफ़िन दरवेशनि जी हुई धरती, तूं त सूफ़िन दरवेशनि जी हुई धरती जंहिंमें तहज़ीब मज़हब सभई पे पलिया। तूं त सूफ़िन दरवेशनि जी हुई धरती जंहिंमें तहज़ीब मज़हब सभई पे पलिया। ना हुई को निशान हो न नफ़रत संदो, तो में दिलबरियूं विरहाए पे दरावड़ हलिया। ना हुई को निशान हो न नफ़रत संदो, तो में दिलबरियूं विरहाए पे दरावड़ हलिया। वाओ अहिड़ो अचानक कीअं वियो घुली, वाओ अहिड़ो अचानक कीअं वियो घुली। हीअ साज़िश दुश्मन जी कीअं हित हली, वाओ अहिड़ो अचानक कीअं वियो घुली। हीअ साज़िश दुश्मन जी कीअं हित हली। ओ अमा सिंध अमा हीअ कहिड़ो हशर रोज़ धारियुनि जी ललकार आहे हिते लॻल। ओ अमा सिंध अमा हीअ कहिड़ो हशर रोज़ धारियुनि जी ललकार आहे हिते लॻल। कीअं करे सिंगार हायूं पाणियूं कजल, अख नमी रही कोन्हे ॻोड़ो सुकल। केतिराई कुंदर रोज़ थियनि था क़तल, केतिराई कुंदर रोज़ थियनि था क़तल। केतिरनि खे खंभे आहे गुम कयो वियो, केतिरनि खे मिली हक़ घुरण जी सज़ा। केतिरनि खे त जेलनि में वाड़ियो वियो, कोन तंहिंजो हिते दाद थी आ सघियो, कोन तंहिंजो हिते दाद थी आ सघियो। वहशतूं दहशतूं पे वधंदियूं वञनि दां कंहिंखे ऐं कंहिंजे दर ते ॾियूं। वहशतूं दहशतूं पे वधंदियूं वञनि दां कंहिंखे ऐं कंहिंजे दर ते ॾियूं। पोइ बि जीजल मिठी मुंहिंजी सिंधड़ी सुठी, कोन मायूस थियासूं ना दिलि हटी। पोइ बि जीजल मिठी मुंहिंजी सिंधड़ी सुठी, कीन मायूस थियासूं ना दिलि हटी। करे इरादा अटल ऐं अज़म खे पको, जंग आज़ादीअ संधी आहे जोटे छॾी। करे इरादा अटल ऐं अज़म खे पको, जंग आज़ादीअ संधी आहे जोटे छॾी। शाह जे बैत वाहिन खे साखी कंदे, फ़िक्र सैयद जो दिलि में समाए। वरी सिर अॾीअ ते रखण लाइ ठही संभरी, जे ज़रूरत पई ॿियो वठंदे जनम हासिल। हर हाल में कंदासीं वतन, पोइ सिकंदर हूंदो हिते सुख ऐं अमन। सिंध तुंहिंजो कसम, सिंध तुंहिंजो कसम। महिरबानी।